आ बाटे एरिया में नाम बानी पूरा बदनाम, बाटे एरिया में नाम बानी पूरा बदनाम। अंगूरी पना चाहिला बड़े से बड़ रंगदार के, अंगूरी पना चाहिला बड़े से बड़ रंगदार के। अरे समय से पहिले ठोक दे हम, धंधा करिले हथियार के। समय से पहिले ठोक दे हम, धंधा करिले हथियार के। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जा। और हमारा पूरा विश्वास रहेला भैया कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी। हे भैया, आपन आशीर्वाद न हमरा ऊपर बनौले रही जा, काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमरा ऊपर चाही ए भैया। तो भैया रउआ सबके बीच में बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में हम ई रंगदारी सॉन्ग लेके आ गइल बानी, जे कि बहुत ही बढ़िया ई रंगदारी भोजपुरी सॉन्ग बाटे। तो भैया हमरा पूरा विश्वास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के, अच्छा से स्टूडियो में अगर रउआ सब गायकी क देतानी जा, तो हमरा 100% आशा बा भैया कि गाना जरूर बाजी। जी भैया, रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा गाना मैटर नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो भैया हमरा चैनल के सब्सक्राइब क के न घंटी के बेल आइकन जरूर दबा लीजा, काहे से कि रउआ सब अगर घंटी के बेल आइकन दबा लेतानी जा, तो कोनो भी वीडियो, कोनो भी गाना अपना चैनल के माध्यम से रिलीज करतानी है भैया। तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके सामने पहुँच जाई भैया। तो आप लोग चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर ली, घंटी के बेल आइकन जरूरे दबा ली। तो आई जा देर ना करते हुए हमने के सीधे सीधे चलल जा मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा हम डमी दे के गा देतनी, रउआ सबके याद हो जाई। त आई जा भाव बाटे, कहे के भाव बा। आ बाटे एरिया में नाम बानी पूरा बदनाम, बाटे एरिया में नाम बानी पूरा बदनाम। अंगूरी पना चाहिला बड़े से बड़ रंगदार के, अंगूरी पना चाहिला बड़े से बड़ रंगदार के। अरे समय से पहिले ठोक दे हम, धंधा करिले हथियार के। समय से पहिले ठोक दे हम, धंधा करिले हथियार के। तो भैया अगर ये गाना अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बार, नंबर नोट भी कली 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग हमारा नंबर पर ज़रूर फ़ोन करी जा, कॉल करी जा। और कॉल कैला पर रउआ सबके बहुत ही कम से कम चार्ज में गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी, फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियोस में, अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, थैंक यू सो मच। आप सभी लोग के धन्यवाद। आपका दिन शुभ हो।